प्रखर पत्रकार अउ पूर्व सांसद चंदूलाल चंद्राकर के पुण्यतिथि म सीएम भूपेश नमन करत हुए दिए श्रद्धांजलि। श्रद्धा सुमन अर्पित करत हुए सीएम कहिस, माटीपुत्र अउ निर्भीक पत्रकारिता ले चंदूलाल चंद्राकर देश म छत्तीसगढ़ के नाम करिस रोशन। राज्यसभा सांसद अउ महिला कांग्रेस प्रदेश अध्यक्ष फूलो देवी नेताम बजट ल लेके केंद्र सरकार ऊपर साधिस निशाना। बजट ल उद्देश्यहीन बतात हुए कहिस, एमा रोजगार बढ़ाए, किसान अउ गरीब के उत्थान के नइ हे कोनो योजना। मुख्यमंत्री नोनी सशक्तिकरण सहायता योजना के तहत श्रम विभाग म पंजीकृत मजदूर के बेटी मन ल 18 बछर पूरा होए म सरकार द्वारा एकमुश्त 20,000 के राशि करे जाही प्रदान। राज्य शासन द्वारा 29 जनवरी के योजना होइस लॉन्च। ग्रामीण क्षेत्र के विकास म देखे ल मिलत हे स्वास्थ्य के संग खिलवाड़। छुईखदान क्षेत्र के जंगलपुर म गंदगी के बीच बोर के पानी ल पीए बर ग्रामीण हे मजबूर। स्थानीय जनप्रतिनिधि ल नइ दिखत हे कोनो सरोकार। बलौदाबाजार सिमगा मुख्य मार्ग म भारी वाहन चालन के कारण लगातार बाढ़त जात हे सड़क दुर्घटना के संख्या। अज्ञात वाहन के ठोकर ले बाइक सवार व्यक्ति के होइस दर्दनाक मौत, एक होइस गंभीर रूप से घायल। न्यायधानी म पिता द्वारा अपन नोनी संग लगातार 5 बछर ले शारीरिक शोषण करे जाय के आइस शर्मनाक मामला। बेटी के व्यवहार ले मां ल शक होय म घिनौना करतूत के होइस खुलासा। आरोपी पिता होइस गिरफ्तार। छत्तीसगढ़ म 24 घंटा म कोरोना से 16 लोगन के होइस मौत, 3241 नवा मरीज आइस आघू। रायपुर म 493 त बिलासपुर म मिलिस 141 संक्रमित। प्रदेश म कुल 21,162 तक पहुंचिस एक्टिव केस के संख्या। राजनांदगांव म बछर 2009 म घटित मदनवाड़ा कांड के न्यायिक जांच होइस पूरा। रिटायर्ड जस्टिस शंभुनाथ श्रीवास्तव ह मुख्य सचिव अमिताभ जैन ल सौंपिस रिपोर्ट। हवा के दिशा म बदलाव होए के वजह से गुरुवार के सरगुजा अउ बिलासपुर संभाग म बरसा के संग ओलावृष्टि के हे आसार। रायपुर समेत मध्य इलाका म बादल रहे के साथ हल्का बरसा होए के मौसम विभाग दिए हे चेतावनी। गुप्त नवरात्रि ल लेके प्रदेश भर के देवी मंदिर मन म शुरू होइस विशेष पूजा, आराधना अउ अनुष्ठान। गुप्त नवरात्रि म देवी उपासना अउ तंत्र साधना होथे प्रमुख। जशपुर के कुनकुरी म पलटिस यात्री बस, घटना म कई लोगन के घायल होए के हे खबर। रायपुर से रांची झारखंड जावत रहिस बस। बुधवार बिहनिया कुनकुरी के चराई डांड कना होइस दुर्घटना। सब्बो घायल मन ल उपचार बर भेजे गइस अस्पताल। जशपुर के कुनकुरी म पर्स अउ सामान चोरी करइया महिला ल पुलिस करिस गिरफ्तार। महिला ह क्षेत्र म लगातार चोरी के घटना ल देवत रहिस अंजाम। कुनकुरी थाना प्रभारी बताइस, क्षेत्र म लगातार महिला ह करत रहिस चोरी, जेला सीसीटीवी के माध्यम ले पहिचान कर करे गइस गिरफ्तार। आरोपी महिला बगीचा के हे निवासी। कोरबा के बांकीमोंगरा थाना क्षेत्र के कटाईनार बस्ती निवासी मुकेश पांडे के लाश कुआं ले पुलिस करिस बरामद। बताए जावत हे कि मृतक ह अपन पत्नी ल शनिवार के छोड़े आए रहिस गजरा बस्ती, जेखर बाद रहिस लापता। जब मुकेश के लाश कुआं म तउरत देखिस, त परिवार वाला मन के उड़िस होश। फिलहाल घटना ल लेके बस्ती वाला मन कई तरह के लगात हे कयास। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के खिलाफ भाजपा पार्षद द्वारा लगाए गए जमीन संबंधी आरोप ल लेके सियासत होइस तेज। सरगुजा म कांग्रेस कार्यकर्ता मन कलेक्ट्रेट घेराव करे के करिन ऐलान। कलेक्टर के बयान से कांग्रेसी हे नाराज। कलेक्टर ल विपक्षी एजेंट बता के प्रदर्शन के हे तियारी। कोरबा म बिजली ट्रांसफार्मर से झुलस गइस 4 बछर के मासूम, जेला इलाज बर लाए गइस रायपुर। ऑपरेशन से पहिली पता चलिस के मासूम कोरोना से हे संक्रमित, अब कोरोना वार्ड आईसीयू म भर्ती। आवासहीन मन ल प्रधानमंत्री आवास योजना के नइ मिल पावत हे लाभ। एला लेके राजधानी रायपुर के भाजपा पार्षद मन सैकड़ों के संख्या म गरीब हितग्राही मन ल लेके नगर निगम मुख्यालय के बाहिर करिन प्रदर्शन। सैकड़ों के संख्या म पहुंचे हितग्राही मन जम के करिन नाराबाजी। बिलासपुर जिला म कोटा के केंदा घाटी कना अनियंत्रित होके सड़क से नीचे गड्ढा म उतरिस कानपुर से बिलासपुर आवत रितिका ट्रेवल्स बस। हादसा म पांच यात्री के घायल होए के हे खबर। घायल मन ल प्राथमिक उपचार बर भेजे गइस स्वास्थ्य केंद्र। घटना स्थल म पहुंचिस बेलगहना चौकी अउ गौरेला थाना पुलिस। तिल्दा नेवरा थाना अंतर्गत भूमिया गांव म एक शादीशुदा महिला ल टोनही कहिके प्रताड़ित अउ अश्लील इशारा कर छेड़छाड़ करइया पड़ोसी आरोपी युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी युवक जितेंद्र ठाकुर आए दिन महिला ले करत रहिस छेड़छाड़। विरोध करे म महिला ल टोनही कहिके करत रहिस प्रताड़ित। पीड़ित महिला के शिकायत म पुलिस करिस मामला दर्ज। रायगढ़ जिला के बोंदा सरिया मार्ग म बाइक सवार युवक ल अज्ञात वाहन ह मारिस जोरदार टक्कर। ये हादसा म एक व्यक्ति के होइस दर्दनाक मौत। मृतक कंडोला गांव के बताए जात हे पूर्व उप सरपंच। हादसा के बाद आक्रोशित ग्रामीण कंडोला सरपंच संग मिलके करिन चक्का जाम। राजनांदगांव सांसद संतोष पांडे ऊपर अपराध दर्ज करे अउ फेर ओला फरार बताए जाए के मामला पहुंचिस संसद तक। भाजपा के सांसद मन लोकसभा अध्यक्ष ओम बिरला से करिन शिकायत। प्रदेश के दिग्गज सांसद मन लोकसभा अध्यक्ष ल ये मामला म ज्ञापन सौंप के प्रदेश के कांग्रेस सरकार के प्रति जताइन नाराजगी। छत्तीसगढ़ म एक अउ वेब सीरीज के शूटिंग होइस शुरू। कवर्धा म जहानाबाद के लगिस सेट। एक्टर रजत कपूर, ऋत्विक भौमिक अउ मशहूर फिल्म मेकर सुधीर मिश्रा पहुंचिस कवर्धा। जहानाबाद के कुछ सीन रायपुर, कांकेर अउ राजनांदगांव के लोकेशन म भी हो सकत हे शूटिंग। मुख्यमंत्री भूपेश बघेल गणतंत्र दिवस के अवसर म शासकीय कर्मचारी मन बर हफ्ता म 5 दिन काम करे के करे रहिस ऐलान, जेखर आदेश होइस जारी। अब सरकारी कर्मचारी मन ल हफ्ता म केवल 5 दिन ही करना होही काम। राहुल गांधी के छत्तीसगढ़ दौरा ऊपर भाजपा उठाइस सवाल। सेवाग्राम, अमर जवान ज्योति के अलावा राहुल गांधी भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना ल राजनीतिक ध्येय से कराए जाए के आरोप लगात हुए राहुल गांधी से सब्बो योजना के जानकारी लेहे के बाद ही शुभारंभ करे के करिस आग्रह। पूर्व मंत्री अजय चंद्राकर कहिस, सरकार राजनीतिक मकसद से करत हे काम। बलौदाबाजार जिला के भाटापारा म भाजपा के पार्षद शहर के समस्या ल लेके नगर पालिका परिषद के दफ्तर म सीएमओ कक्ष म जमीन म बइठ के करिन नाराबाजी। दरअसल भाजपा पार्षद कई महीना से शहर के कुछ समस्या के करत हे शिकायत, लेकिन हल नइ निकले से नाराज पार्षद मन उठाइन ए कदम। बलौदाबाजार पुलिस अधीक्षक दीपक झा के निर्देश म सुहेला थाना अउ साइबर क्राइम पुलिस करिस कार्यवाही। अवैध शराब परिवहन करत दू आरोपी ल करे गइस गिरफ्तार। आरोपी मन कना ले कुल 401 पौवा देसी मसाला शराब अउ अर्टिगा वाहन करे गइस जब्त। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।